ओम शांति। अॼु जी मिली तारीख़ 11/1/2025। मिठा मिठा बाप दादा चवंदा मीठे मीठे ॿार योग अग्नि जे समान आहे जंहिंमें तव्हांजा पाप जली वेंदा आहिनि। आत्मा सतो प्रधान ठही वेंदी आहे। हिन करे हिकु बाप जी यादि में रहो। प्रश्न आहे, पुण्य आत्मा ठहिण वारे ॿारनि खे कीअं हिकु ॻाल्हि जो ॾाढो ध्यानु रखिणो आहे। उत्तर आहे, पैसा दान कंहिंखे ॾियणु। इन ॻाल्हि जो ॾाढो ध्यानु रखिणो आहे। अगरि जरा कंहिंखे पैसा ॾिना ऐं उन वञी करे शराब आदि पीतई, बुरा कर्म कयईं त उनजो पाप उन ते अची वेंदो। तव्हांखे पाप आत्माउनि सां हाणे लेन देन न करिणो आहे। हिते त तव्हांखे पुण्य आत्मा ठहिणो आहे। गीता न उहा असां सां जुदा थींदा। ओम शांति। इनखे चइबो आहे यादि जी आग। इनखे चइबो आहे परमात्मा जी यादि जी आग। परमात्मा जी यादि हिकु अग्नि समान आहे। योग अग्नि माना यादि जी आग। आग अक्षर छो चइबो आहे? छो जो हिन में पाप जली वेंदा आहिनि। इहे सिर्फ़ु तव्हां ॿार ई ॼाणंदा आहियो कीअं असां सतो प्रधान ठहींदा आहियूं। सतो प्रधान जो अर्थ ई आहे पुण्य आत्मा। तमो प्रधान जो अर्थ आहे पाप आत्मा। चइबो बि आहे न, इहे ॾाढो पुण्य आत्मा आहे, इहे ॾाढो पाप आत्मा आहे। इन सां सिद्ध थींदो आहे आत्मा ई सतो प्रधान ठहींदी आहे, पोइ पुनर्जन्म वठंदे वठंदे तमो प्रधान ठहींदी आहे। हिन करे पाप आत्मा चइबो आहे। पतित पावन बाप खे बि हिन करे यादि कंदा आहियूं कि अची करे पावन ठाहियो। पतित आत्मा कंहिं ठातो इहो कंहिंखे बि पतो न आहे। तव्हां ॼाणंदा आहियो जॾहिं पावन आत्मा हुयासीं त उनखे राम राज्य चइबो हुयो। हाणे पतित आत्मा आहियूं, हिन करे इनखे रावण राज्य चइबो आहे। भारत ई पावन, भारत ई पतित ठहींदो आहे। बाप अची करे भारत खे पावन ठाहींदा आहिनि। बाक़ी सभु आत्माऊं पावन ठही शांति धाम में हली वेंदियूं आहिनि। हाणे दुखधाम आहे। एतिरी सहज ॻाल्हि बि बुद्धि में वेंदी न आहे। जॾहिं दिलि सां सम्झे तॾहिं सचो ब्रह्मण कहलाए ठहे। ब्रह्मण ठहिण बग़ैर बाप सां वरसो मिली न सघे। ब्रह्मण ठहिण बग़ैर बाप सां वरसो मिली न सघे। हाणे इहो संगम युग, हाणे इहो आहे संगम युग जो यज्ञ। यज्ञ जे लाइ त ब्रह्मण ज़रूरु खपनि। हाणे तव्हां ब्रह्मण ठहिया आहियो, ॼाणंदा आहियो मृत्यु लोक जो इहो अंतिम यज्ञ आहे। मृत्यु लोक में ई यज्ञ थींदो आहे, अमर लोक में यज्ञ थींदो ई न आहे। भक्तनि जी बुद्धि में इहे ॻाल्हियूं वेही न सघनि। भक्ति बिल्कुलु अलॻि आहे, ज्ञान बिल्कुलु अलॻि आहे। मनुष्य पोइ वेद शास्त्रनि खे ज्ञान सम्झी वठंदा आहिनि। मनुष्य पोइ वेद शास्त्रनि खे ज्ञान सम्झी वठंदा आहिनि। अगरि उन्हनि में ज्ञान हुजे हा त पोइ मनुष्य वापसि हली वञनि हा, परंतु ड्रामा अनुसार कोई बि वेंदो न आहे। बाबा सम्झायो ई पहिरें नंबर खे ई सतो रजो तमो में अचिणो हूंदो आहे, त ॿिया नंबर पोइ सतो जो पाठ वॼाए वापसि कीअं वञी सघंदा आहिनि। उन्हनि खे त पोइ तमो प्रधान में अचिणो ई पए, पाठ वॼाइणो ई पए। हर हिकु एक्टर जी ताक़त पंहिंजी पंहिंजी हूंदी आहे। वॾा वॾा एक्टर्स केतिरा नामी ग्रामी हूंदा आहिनि। सभिनि खां मुख्य क्रिएटर, डायरेक्टर ऐं मुख्य एक्टर केरु आहे? हाणे तव्हां सम्झंदा आहियो गॉड फादर मुख्य आहे। पुठियां आहे जगदम्बा, जगत पिता। जगत जा मालिक, विश्व जा मालिक ठहींदा आहिनि। इन्हनि जो पाठ ज़रूरु ऊचो हुजे त उन्हनि जी पगार बि ऊची हूंदी। किथे अॼुकल्ह जा एक्टर जा महल ऐं किथे पहिरें एक्टर जा महल। पगार ॾींदा आहिनि बाबा त सभिनि खां ऊच आहिनि। चईंदा आहिनि तव्हां मूंखे एतिरी मदद कंदा आहियो त तव्हांखे पगार बि ज़रूरु एतिरी मिलंदी। बैरिस्टर पढ़ाईंदव त चईंदा न एतिरो ऊच पद प्राप्त कराईंदा आहिनि त हिन पढ़ाई ते ॿारनि खे केतिरो अटेंशन ॾियणो खपे।
गृहस्थ व्यवहार में भी रहणो आहे, कर्म योग संन्यास आहे न। गृहस्थ व्यवहार में रहंदे सभु कुझु कंदे बाप सां वरसो पाइण जो पुरुषार्थ करे सघंदा आहियो। इन में कोई तकलीफ़ न आहे। काम काज कंदे शिव बाबा जी यादि में रहणो आहे। नॉलेज त ॾाढी सहज आहे। ॻाईंदा बि आहिनि न, हे पतित पावन अचो, अची करे असांखे पावन ठाहियो। पावन दुनिया में त राजधानी आहे त बाप हुन राजधानी जे बि लाइक़ु ठाहींदा आहिनि। पावन दुनिया में राजधानी आहे त राजधानी में अचण जे लाइक़ु बि बाबा ठाहींदा आहिनि। हिन ज्ञान जी मुख्य 2 सब्जेक्ट आहे, अलफ ऐं बे। हिन ज्ञान जी मुख्य सब्जेक्ट आहे अलफ ऐं बे। सुदर्शन चक्रधारी ठहो ऐं बाप खे यादि करो त तव्हां एवर हेल्दी वेल्दी ठही वेंदव। सुदर्शन चक्रधारी ठहो ऐं बाप खे यादि करो त तव्हां एवर हेल्दी वेल्दी थी वेंदव। बाप चईंदा आहिनि मूंखे हुते यादि करो, घर खे बि यादि करो। मूंखे यादि करण सां तव्हां घर में पहुची वेंदव। त सुदर्शन चक्रधारी ठहिण सां त चक्रवर्ती महाराजा महारानी ठही वेंदव। इहे बुद्धि में सुठी रीति रहणो खपे। हिन समय त सभु तमो प्रधान आहिनि। सुखधाम में सुख शांती संपत्ति सभु मिलंदी आहे। हुते हिकु धर्म हूंदो आहे। हाणे त ॾिसो घर घर में अशांती आहे। सुखधाम में सुख शांती संपत्ति सभु मिलंदो आहे। हुते हिकु धर्म हूंदो आहे न, बाबा चवनि था। हाणे त ॾिसो घर घर में अशांती आहे न। स्टूडेंट माण्हू ॾिसो केतिरो हंगामा कंदा आहिनि, पंहिंजो न्यू ब्लड ॾेखारींदा आहिनि। इहा तमो प्रधान दुनिया आहे। सत्य गाए नई दुनिया। बाप संगम ते आया आहिनि। महाभारत लड़ाई भी संगम ते ही थी हुई। हाणे ये दुनिया बदिलणी आहे। बाप बि चईंदा आहिनि मां नई दुनिया जी स्थापना करणु संगम ते ही ईंदो आहे। इन खे ई पुरुषोत्तम संगम युग चइबो आहे। पुरुषोत्तम मास पुरुषोत्तम सम्मत बि मल्हाईंदा आहिनि, परंतु इहो पुरुषोत्तम संगम जो कंहिंखे पतो न आहे। संगम ते ही बाप अची करे तव्हांखे हीरे जहिड़ो ठाहींदा आहिनि। पोइ इन में बि नंबरवार त हूंदा ई आहिनि। हीरा जीअं राजा ठही वेंदा आहिनि, बाक़ी सोना जीअं प्रजा ठही वेंदी आहे। ॿार जनम वते ऐं वरसे जो हक़दार थी वियो। हाणे तव्हां पावन दुनिया जा हक़दार ठहींदा आहियो। पोइ हुन में उच पद पाइण लाइ पुरुषार्थ करिणो आहे। हिन समय जो तव्हांजो पुरुषार्थ कल्प कल्प जो पुरुषार्थ थींदो आहे। सम्झबो आहे इहे कल्प कल्प ईअं ई पुरुषार्थ कंदा आहिनि। इन्हनि सां जास्ती पुरुषार्थ थींदो न आहे। जन्म जन्मांतर कल्प कल्पांतर ये प्रजा ही ठहींदा। ये साहूकार प्रजा में दास दासियूं ठहींदियूं। नंबरवार त थींदो आहे न। पढ़ाई जे आधार सां सभु मालूम पइजी वेंदो आहे। बाबा झटि बताए सघंदा आहिनि इन हालति में तव्हां कल्ह छॾे छॾो त छा वञी ठहींदव। दिन प्रतिदिन टाइम थोरो हूंदो आहे। अगरि कोई शरीर छॾंदो पोइ त पढ़ी न सघे न। हा, थोरो सिर्फ़ु बुद्धि में ईंदो। शिव बाबा खे यादि कंदा। जीअं नंढे ॿार खे बि तव्हां यादि कराईंदा आहियो न शिव बाबा त उन्हनि खे बि कुझु मिली सघंदो आहे। नंढो ॿार त महात्मा मिसल आहे। विकारनि जो पतो ई न हूंदो आहे। जेतिरो वॾो थींदो विकारनि जो असरु थींदो वेंदो। क्रोध थींदो, मोह थींदो। हाणे तव्हांखे त सम्झाइबो आहे हिन दुनिया में हिन अखियुनि सां जो कुझु ॾिसंदा आहियो हुन सां ममत्व मिटाए ॾियणो। आत्मा ॼाणदी आहे इहे त सभु क़ब्र दाख़िल थियणो। तमो प्रधान चीज़ियूं आहिनि न। मनुष्य मरंदा आहिनि त पुराणी चीज़ियूं करनी घूर खे ॾेई छॾींदा आहिनि। बाप त बेहद जो करनी घूर आहे। धोबी बि आहे न। तव्हां सां वठंदा छा आहिनि ॾींदा छा आहिनि। तव्हां जो कुझु थोरो धन बि
तव्हां जो कुझु थोरो धन बि ॾींदा आहियो उहा त ख़त्मु थियणो ई आहे। पोइ बि बाप चईंदा आहिनि इहो धन रखो पाण वटि, सिर्फ़ु इन सां ममत्व मिटाए ॾियो। हिसाब किताब बाप खे ॾींदा रहो, पोइ डायरेक्शन मिलंदा रहंदा। तव्हांजो इहो ककपन जो आहे यूनिवर्सिटी में ऐं हॉस्पिटल में हेल्थ ऐं वेल्थ जे लाइ लॻाए ॾियो, है न। यूनिवर्सिटी में हॉस्पिटल में हेल्थ ऐं वेल्थ जे लाइ लॻाए ॾियो बाबा जे यज्ञ में। हॉस्पिटल थींदी आहे बीमारी जे लाइ, यूनिवर्सिटी थींदी आहे पढ़ाई जे लाइ। इहे त कॉलेज ऐं हॉस्पिटल ॿई इकठा आहे। इन्हनि जे लाइ सिर्फ़ु 3 पैर पृथ्वी जे लाइ, इन जे लाइ सिर्फ़ु 3 पैर पृथ्वी खपे बसि, जंहिंसां जंहिं वटि ॿियो कुझु न आहे उहो सिर्फ़ु 3 पैर ज़मीन जा ॾे उन में क्लास लॻाए ॾे। 3 पैर पृथ्वी जा उहो त सिर्फ़ु वेहण जी जॻह आहे। आसन 3 पैर जो ई हूंदो आहे न। 3 पैर पृथ्वी ते कोई बि ईंदो सुठी रीति सम्झी करे वेंदो। कोई आयो आसन ते विहारियो ऐं बाप जो परिचय ॾिनो। बैचिस बि ॾाढा ठाराइणा खपनि सर्विस जे लाइ। इहे ॾाढा सिंपल आहिनि, चित्र बि सुठा आहिनि, लिखित बि पूरी हुजे। इन सां सुठी रीति, इन सां तव्हांजी ॾाढी सर्विस थींदी। दिन प्रतिदिन जेतिरी आफ़तियूं ईंदी रहंदियूं त मनुष्य खे वैराग्य ईंदो, बाप खे यादि करणु लॻी वेंदा। असां आत्मा अविनाशी आहियूं, पंहिंजे अविनाशी बाप खे यादि करो। बाप ख़ुदि चईंदा आहिनि मूंखे यादि करो त तव्हांजा जन्म जन्मांतर जा पाप उतरी वेंदा। पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप सां पूरो लव रखिणो आहे। देह अभिमान में न अचो। हा, ॿाहिरां जो प्यार बल ॿारनि आदि में रखो, परंतु आत्मा जो सचो प्यार त रूहानी बाप सां ई हुजिणो खपे, न। उन जी यादि सां ई विक्रम विनाश थींदा। मित्र संबंधी आदि ॿार आदि खे ॾिसंदे वे बि बुद्धि बाप जी यादि में लटकी रहे। तव्हां ॿार जीअं यादि जी फांसी ते लटकल आहियो। आत्मा खे पंहिंजे बाप परमात्मा खे यादि करिणो आहे। बुद्धि मथे लटकी रहे, बाप जो घर बि मथे आहे न। मूल वतन, सूक्ष्म वतन ऐं इहो आहे स्थूल वतन। मूल वतन, सूक्ष्म वतन ऐं इहो आहे स्थूल वतन। हाणे पोइ असांखे वापसि घर वञिणो आहे। हाणे तव्हांजी मुसाफ़िरी पूरी थी। हाणे तव्हां मुसाफ़िरी सां लौटो था त पंहिंजो घरु केतिरो प्यारो लॻंदो आहे न। उहा आहे बेहद जो घर। वापसि पंहिंजे घर वञिणो आहे। मनुष्य भक्ति कंदा आहिनि घर वञण जे लाइ, परंतु ज्ञान पूरो न त घर बि वञी न सघे। भॻवान वटि वञण लाइ अथवा निर्वाण धाम में वञण लाइ केतिरा तीर्थ यात्रायूं आदि कंदा आहिनि, महिनत कंदा आहिनि। सन्यासी माण्हू सिर्फ़ु शांती जो रास्तो ॿुधाईंदा आहिनि, सुखधाम जो त ॼाणंदा ई न आहिनि। सुखधाम जो रास्तो सिर्फ़ु बाबा ई ॿुधाए सघंदा आहिनि। पहिरियों ज़रूरु निर्वाण धाम वानप्रस्थ में वञिणो आहे, जंहिंखे ब्रह्मांड चइबो आहे। उहो पोइ ब्रह्म खे ईश्वर सम्झी वेठा आहिनि। असां आत्मा बिंदी, असांजो रहण जो स्थान आहे ब्रह्मांड। तव्हांजी बि पूजा थींदी आहे न। हाणे बिंदी जी पूजा छा कंदा? जॾहिं पूजा कंदा आहिनि त सालिग्राम ठाहे हिकु हिकु आत्मा खे पूजंदा आहिनि। बिंदी जी पूजा कीअं थिए, इन करे वॾा वॾा ठाहींदा आहिनि। बाप खे त पंहिंजो शरीर ई न आहे। इहे ॻाल्हियूं हाणे तव्हां ॼाणंदा आहियो। चित्रनि में बि तव्हांखे वॾो रूप ॾेखारिणो पए। बिंदी सां कीअं सम्झंदा? ईअं ठाहिणो खपे स्टार। ईअं ॾाढा तिलक बि माताएं लॻाईंदियूं आहिनि, तयारु मिलंदियूं आहिनि सफ़ेद तिलक। आत्मा बि
सफ़ेद हूंदी आहे न, स्टार मिसल हिकु बि इहे बि हिकु निशानी आहे। भ्रुकुटी जे विच में आत्मा रहंदी आहे। बाक़ी अर्थ जा कंहिंखे पतो बि न आहे। इहे बाप सम्झाईंदा आहिनि आत्मा नंढी बिंदी में केतिरो ज्ञान आहे। है न, आत्मा नंढी बिंदी में केतिरो ज्ञान आहे। एतिरा बॉम्ब्स आदि ठाहींदा रहंदा आहिनि, वंडर आहे। ॾिसो नंढी सी आत्मा दुनिया में ॾिसो छा छा ठाहिनि था। अॼुकल्ह मनुष्य जहिड़ो रोबोट बि ठाहे छॾियो अथनि, है न। ऐं कहिड़ा बॉम्ब्स आदि ठाहींदा रहंदा आहिनि। वंडर आहे आत्मा में एतिरो पार्ट भरियलु आहे। इहे ॾाढी गुह्य ॻाल्हियूं आहिनि। एतिरी नंढी आत्मा शरीर सां केतिरो कमु कंदी आहे न। आत्मा अविनाशी आहे। उन्हनि जो पार्ट कॾहिं विनाश न थींदो आहे। आत्मा अविनाशी आहे। उन्हनि जो पार्ट कॾहिं बि विनाश न थींदो न। एक्ट बदलदी आहे। हाणे ॾाढो वॾो झाड़ आहे। सतयुग में केतिरो नंढो झाड़ हूंदो, पुराणो त थींदो न आहे न। मिठाई छोटो झाड़ जो कलम हाणे लॻे थो न। तव्हां पतित ठही विया आहियो, हाणे पोइ पावण ठहो था। नंढी सी आत्मा में केतिरो पार्ट भरियलु आहे। कुदरत आहे न, इहा अविनाशी पार्ट हलंदो ई रहंदो आहे। इहा कॾहिं बंदि न थींदो आहे। अविनाशी चीज़ आहे, हुन में अविनाशी पार्ट भरियलु आहे। इहे वंडर आहे न। बाप सम्झाईंदा आहिनि ॿार देही अभिमानी ठहिणो आहे। पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो। इन में महिनत आहे। जास्ती पार्ट तव्हांजो आहे। बाबा चवनि था जास्ती पार्ट तव्हांजो आहे। बाबा जो एतिरो पार्ट न आहे जेतिरो तव्हांजो आहे। बाप चवंदा आहिनि तव्हां स्वर्ग में सुखी ठही वेंदा आहियो त मां विश्राम में वेही रहंदो आहे। तव्हांजो कोई पार्ट, असांजो कोई पार्ट ई न आहे। हिन समय एतिरी सर्विस कंदो आहे न। हीअ नॉलेज एतिरी वंडरफुल आहे, तव्हांजे सवाइ जरा बि कोई ॼाणंदो ई न आहे। ये नॉलेज एॾी वंडरफुल आहे जो तव्हांजे सवाइ जरा बि कोई ॼाणंदो ई न आहे। बाप जी यादि में रहण बग़ैर धारणा न थी सघंदी। खान पान आदि में बि फ़र्क़ु पवण सां धारणा में फ़र्क़ु पइजी वेंदो आहे। इन में प्योरिटी ॾाढी सुठी खपे। बाप खे यादि करणु ॾाढो सहज आहे। बाप खे यादि करणु वरसो पाइणु। इन करे बाबा चयो हुई तव्हां पंहिंजे वटि बि चित्र रखी छॾियो, है न। बाप खे यादि करणु वरसो पाइणु। हिन करे बाबा चयो हुई तव्हां पाण वटि चित्र रखी छॾियो। योग जो ऐं वरसे जो चित्र ठाहियो त नशो रहे। असां ब्राह्मण आहियूं, हाणे पोइ वञी करे देवता ठहींदासीं। पोइ देवता सो क्षत्रिय, पोइ वैश्य, पोइ शूद्र ठहींदासीं। ब्राह्मण आहिनि पुरुषोत्तम संगम युगी। तव्हां पुरुषोत्तम ठहींदा आहियो न। मनुष्य खे इहे ॻाल्हियूं बुद्धि में विहारण जे लाइ केतिरी महिनत करणी पवंदी आहे। बाबा चवंदा आहिनि केतिरी महिनत करणी पवंदी आहे। दिन प्रतिदिन जेतिरो नॉलेज खे सम्झंदा वेंदा त ख़ुशी वधंदी रहंदी। तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बाबा असांजो ॾाढो कल्याण कंदा आहिनि। कल्प कल्प असांजी चढ़ती कला थींदी आहे न। हिते रहंदे शरीर निर्वाह अर्थ बि सभु कुझु करिणो पए। बुद्धि में रहे असां शिव बाबा जे भंडारे सां खाईंदा आहियूं। शिव बाबा खे यादि कंदा रहंदा त काल कंटक सभु दूरि थी वेंदा। पोइ इहो पुराणो शरीर छॾे वेंदासीं परम धाम में। पोइ ईंदासीं नयो शरीर वठी करे पंहिंजो पंहिंजो पाठ वॼाईंदासीं। ॿार सम्झंदा आहिनि बाबा कुझु बि वठंदा न आहिनि, उहे त दाता आहिनि। बाप चवंदा आहिनि असांजी श्रीमत ते हलो। तव्हांजा पैसनि जो दान कंहिंखे करणु इन ॻाल्हि जो ध्यानु रखो। अगरि
कंहिंजा कंहिंखे पैसा ॾिना, हुन वञी करे शराब आदि पीअईं, बुरा कर्म कया, त हुनजो पाप तव्हां ते ईंदो आहे। पाप आत्माउनि सां लेन देन कंदव, पाप आत्मा ठही वेंदव। केतिरो फ़र्क़ु आहे। पाप आत्माउनि सां ई लेन देन करे सघंदियूं आहिनि, पाप आत्मा ठही वेंदियूं आहिनि। हिते त तव्हांखे पुण्य आत्मा ठहिणो आहे, इन करे पाप आत्माउनि सां लेन देन न करिणो आहे। बाप चईंदा आहिनि कोई खे बि दुख न ॾियणो, कोई में मोह न रखिणो आहे। बाप बि सेक्रीन ठही करे ईंदा आहिनि, बाबा बि सेक्रीन ठही करे ईंदा आहिनि। पुराणो कखपन वठंदा आहिनि, ॾींदा ॾिसो केतिरो व्याज आहे न। हिन समय जे व्याज में ॾींदा आहिनि न, भई समय ते अगरि कंहिंखे पैसो खपे ॾिनो त पोइ व्याज ॾींदो रहंदो हुनजो। हुन सां हुनखे जेतिरो फ़ाइदो थींदो ओतिरो तव्हांखे ॾींदो वेंदो, है न। त बाबा बि समय ते, कलयुगी अंत समय में बाबा खे एॾी सारी सेना खपे, ऐं जंहिं बि बाबा खे कुझु बि ॾिनो, है न, भले ॿियो कुझु बि नथा करनि, रोज़ु बाबा जी मुरली ॿुधनि था, लसन प्याज नथा खाइनि, थोरी बि धारणा कंदा न, त बाबा खे उनखे रिटर्न ॾियणो पवंदो, है न। ऐं ॿियो जो जेतिरी धारणा कंदो उन अनुसार बाबा खे रिटर्न ॾियणो पवंदो। त बाबा चईंदा आहिनि कि ॾिसो मां तव्हांखां वठंदो छा आहियां, ऐं मां तव्हांखे ॾिसो केतिरो व्याज ॾियां थो, पूरे विश्व जी बादशाही। ॾाढो भारी व्याज मिलंदो आहे। केतिरो भोलो आहे न असांजो शिव बाबा, 2 मुट्ठी जे बदिले सोने हीरे जा महल ॾेई छॾंदा। तमो प्रधान आत्मा, तमो प्रधान शरीर असां बाबा खे ॾिनो, हुन जे बदिले असांजी आत्मा खे हीरे मिसल ठाहे ॾींदा आहिनि। सतो प्रधान शरीर मिली वेंदो आहे, है न। त ॾिसो, सतो हीरे मिसल आत्मा, सतो प्रधान शरीर, अर्थात असां श्री लक्ष्मी श्री नारायण जहिड़ा ठही वेंदा आहियूं, है न। केॾी ऊच पद असांखे प्राप्त कराइनि था न बाबा। अच्छा, मीठे मीठे सिके लधे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानियुनि ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार, गुड मॉर्निंग ऐं नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, हाणे मुसाफ़िरी पूरी थी, वापसि घर हलणो आहे हाणे असांखे। हिन करे हिन पुराणी दुनिया सां बेहद जो वैराग्य रखी बुद्धि योग बाप जी यादि में मथे लटकाइणो आहे। ॿियो आहे, संगम ते बाबा जो यज्ञ रचियो अथई। हिन यज्ञ जी संभाल करण लाइ सचो पवित्र ब्राह्मण ठहिणो आहे। कामकाज कंदे बि बाप जी यादि में रहणो आहे। वरदान आहे, आदि रतन जी स्मृति सां पंहिंजे जीवन जो मूल्य ॼाणण वारा सदा समर्थ आत्मा ठहो। जीअं ब्रह्मा आदि देव, ईअं ब्रह्म कुमार कुमारियूं बि आदि रतन आहिनि। आदि देव जा ॿार, मास्टर आदि देव आहियो न। असां आदि देव जा ॿार, मास्टर आदि देव आहियूं। केॾी वॾी पोज़ीशन बाबा असांखे ॾिना आहिनि, मास्टर गॉड, आदि देव, मास्टर आदि देव। आदि रतन सम्झण सां ई पंहिंजे जीवन जे मूल्य खे ॼाणे सघंदा आहियो। छो जे आदि रतन अर्थात प्रभु रतन, ईश्वर रतन, 9 रत्ननि जी वैल्यू थी वई न, त केतिरी वैल्यू थी वई। असां केरु आहियूं? प्रभु जा रतन आहियूं, ईश्वरीय रतन आहियूं, त केतिरी वैल्यू थी वई। इन करे सदा पंहिंजे खे आदि देव जा ॿार, मास्टर आदि देव मतिलबु जीअं असां सोचंदासीं, जीअं असां ॻाल्हाईंदासीं, जीअं असां कर्म कंदासीं, उहो सभु कंदा। त असांखे बाबा जी श्रीमत ते केॾो एक्यूरेट
कल्ह बाबा चई न मन बुद्धि संस्कार बाबा जे अॻियां सरेंडर करिणो आहे, तॾहिं त ब्रह्मा बाबा आदिदेव ठहिया न। त असां बि जॾहिं मन बुद्धि संस्कार बाबा जे अॻियां समर्पित करे वठंदासीं, मन में उहो ई संकल्प अचे जो बाबा जो आहे, बुद्धि उन ई श्रीमत अनुसार कार्य करे, संस्कार बाप समान, तॾहिं त असां बि मास्टर आदिदेव ठहींदासीं न, है न। त मास्टर आदिदेव ठहिण लाइ पंहिंजो मन बुद्धि संस्कार खे शिव बाबा जे अॻियां सरेंडर करे छॾियो। तॾहिं ई आदि मतिलबु शुरू, असांखां नयो युग, नई सोच, नई मत बाबा जी, नया संस्कार स्वभाव बाबा जा, उहे पूरी दुनिया में फैलंदा, तॾहिं शुरूआत थींदी। आदि रतन सम्झी करे हर कार्य करो त समृत भव जो वरदान बि असांखे मिली वेंदो। कुझु बि व्यर्थ वञी न सघे, है न, कुझु बि व्यर्थ वञी न सघंदो असांजो को। स्लोगन आहे ज्ञानी टू आत्मा उहा आहे जो दोखो खाइण खां पहिरियों परखी करे स्वयं खे बचाए वठे, है न। ज्ञानी टू आत्मा केरु हूंदी आहे जो दोखो खाइण खां पहिरियों हर ॻाल्हि खे यथार्थ परखे वठे कि छा सही आहे छा ग़लति आहे, ऐं स्वयं खे बचाए वठे, है न। हर ॻाल्हि खे परखे वठे ऐं स्वयं खे बचाए वठे। पंहिंजी शक्तिशाली मनसा द्वारा सकाश ॾियण जी सेवा करो। त अॼु मनसा सेवा जो स्लोगन छा आहे? हाणे सेवा में सकाश ॾियो, बुद्धियुनि खे परिवर्तन करण जी सेवा ऐड करो। हाणे छा करो? सेवा में सकाश ॾियो, आत्माउनि खे सकाश ॾियो, आत्माउनि जे मन जे संकल्प बुद्धि में जो मत आहे, संस्कार स्वभाव मन सां सकाश सां परिवर्तन थींदा वञे। संकल्प करो सभिनि जो मन शुद्ध थी वञे, सभिनि जी बुद्धि शुद्ध थी वञे, सभिनि जा संस्कार शुद्ध थी वञनि, सभी आत्माउनि जो मन बुद्धि संस्कार शिव बाप जीअं थी वञनि, है न। ईअं संकल्प करो, पोइ ॾिसो सफलता असांजे साम्हूं स्वयं झुकंदी। सेवा में जो विघ्न ईंदा आहिनि, हुन विघ्ननि जे परदे जे अंदरि कल्याण जो दृश्य छिपल हूंदो आहे। सिर्फ़ु मनसा वाचा जी शक्ति सां विघ्न जो पर्दो हटाए ॾियो त अंदरि कल्याण जो दृश्य ॾेखारे में ॾींदो, है न। सिर्फ़ु मनसा वाचा जी शक्ति सां विघ्न खे हटाए ॾियो त अंदरि कल्याण जो दृश्य ॾेखारे में ॾींदो। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो।